हाय फ्रेंड्स मु अंकित स्वागत करछि स्मार्ट ओडिया टिप्स चैनल। तो आपण पई पुणी एक अपडेट नहीं आछि जो अपडेट रे जणा देबे मैं चाहछि। आपण मान जानथिबे जे कोरोना महामारी जोगो आपण माने केते प्रॉब्लम रे पडुचंती, बहुत बड़ असुविधा रे पडुचंती। तो आपण जदी बाहर को जिया पई चाहछन ताल जाई परनांती। सेत में केंद्र सरकार पर्वपर्वण पई आगो को आछि दुर्गा पूजा। तो आपण माने भल से जानथिबे पर्वपर्वण पई लोक बाहर आसीबा किबा जिबा आसिया करिया पई बहुत किछ प्रॉब्लम होछि। सेत पई केंद्र सरकार आउ 392 ट्रेन चलाचल करिया पई निर्देश दैछंती। तो ये पर्वपर्वाणी को ट्रेन चलो और तार लिस्ट कौन रही तो ये अपडेट रे कही दउछि। तो आपण माने जानथिबे आगो को दुर्गा पूजा आछि। तो पार्वण समय गहली कम करने केंद्र रेल मंत्रालय बड़ पदक्षेप नहीं। एथिपाई 192 ट्रेन चलाइबा अनुमति देइछन्ति। एही ट्रेन 20 अक्टोबर आरंभ हो 30 अक्टोबर जाए चालू रहिबो बोली निर्देश दिया जाइछि। एही तारिख मध्य दुर्गा पूजा, दशहरा, दीपावली एवं छठ पूजा पड़िबो बोली अनुमान कराइछि। एही स्पेशल ट्रेन रे यात्रा कले पर्वपर्वाणी अतिरिक्त देय देबाक पड़िबो। यदि आपण माने एही ट्रेन रे जीवा पई चाहछन ताले आपनकु जति आवश्यकता अनुसार जति टिकेट आगरो निया जाउथला किंतु आपनको अधिक देबा पई पड़िबो। रेल विभाग रे विभिन्न जोन ट्रेनिंग टाइम शेयर करिवे एवं स्पेशल टाइम कोलकाता, पटना, वाराणसी एवं लखनऊ इत्यादि स्थान को ट्रेन चलिबो बोली जणा पड़ी। तो आपण मान देख पाथो जे लिस्ट अनुसार क्यों ट्रेन क्यों समय चलिबो ओडिशा रिपोर्ट अनुसार नीति नियम बाहर करचंती। तो आ मध्ये सूचना दैछन जे एही स्पेशल ट्रेन व्यतीत एबे दशहरा रे मोट 63 मेल एवं एक्सप्रेस ट्रेन चलिबो बोली सूचना मिली। सुजोग्य कोविड पई रेल विभाग 25 मार्च रे समस्त पैसेंजर ट्रेन बातिल करचंती बोली सूचना आछि। तो एइथला आज गोट न्यूज। तो आपण जदि भल लागिथा ताले गोटे लाइक करंतु एवं सब्सक्राइब बटन दबाइ साइड रे बेल आइकन को प्रेस करनियंतु। प्रत्येक दिन नवा नवा खबर पाइबेरिबे।